अस्सलामुअलैकुम नाज़रीन, AK सिंध न्यूज़ में ख़बरुनि अपडेट जो सिलसिलो जारी है। सांगड़ खां ख़बर शामिल कंदा हलूं त सांगड़ करकली जे आसपास ॿोॾ मुतासिरनि खे GDA जे मक़ामी अॻुवाण पकल खाधो तैयार करे विरहायो। असां आला हज़रत पीर साईं पागारे जे हुकुम ते कंहिं सियासी मतभेद जे अलाइक़े वासियुनि जे हर ॾुख सुख में UC जो अॻूणो चेयरमैन राणा आबिद शमशाद, राणा फैसल राजपूत, राणा काशिफ राजपूत ख़बर मूजिब सॼी सिंध जियां ज़िला सांगड़ जे तालके सिंझोरो जे यूनियन काउंसिल करकली ऐं उन जे आसपास जे ॻोठनि बरसाति सबबि बेघर थियल माण्हुनि जेकी रोड जे किनारनि ते ज़िंदगी गुज़ारे रहिया आहिनि, जंहिं हुकूमत सिंध सांगड़ इंतज़ामिया का बि माली सहायता राशन वग़ैरह न ॾिनो वियो आहे, जंहिंसां ॿोॾ मुतासिरनि खे तकलीफ़ जो मुंहुं ॾिसणो पवे थो। जिते GDA जे मक़ामी अॻुवाण राणा आबिद शमशाद राजपूत मंडडाड वेलफेयर ग्रुप जे तावन सां अलाइक़े वासियुनि में ॿोॾ मुतासिरनि खे पकल खाधो ऐं राशन टेंट मच्छरदानियूं पिणु तक़सीम कयूं वयूं। हिन चयो त आला हज़रत पीर साईं पागारे जे क़यादत हेठि अलाइक़े वासियुनि जे हर ॾुख सुख में अहिड़ी ॾुख जी घड़ी मुतासिर सां गॾु आहियूं ऐं जेका बि असां खां मदद पहुची सघी कंदासीं। बाक़ी सिंध हुकूमत सांगड़ जे इंतज़ामिया बिल्कुलु ॿोॾ मुतासिर वस आहर मदद न करे सघी आहे। AK सिंध न्यूज़ जे रिपोर्टर जमाल बुगटी जे रिपोर्ट मुताबिक़ करकली जे आसपास ॿोॾ मुतासिरनि खे GDA जे मक़ामी अॻुवाण पकल खाधो तैयार करे विरहायो। असां आला हज़रत पीर साईं पागारे जे हुकुम ते कंहिं सियासी मतभेद जे अलाइक़े वासियुनि जे हर ॾुख सुख में UC जो अॻूणो चेयरमैन राणा आबिद शमशाद राजपूत, राणा फैसल राजपूत, राणा काशिफ राजपूत ख़बर मूजिब सॼी सिंध जियां ज़िला सांगड़ जे तालके सिंझोरो जे यूनियन काउंसिल करकली ऐं उन जे आसपास जे ॻोठनि बरसाति सबबि बेघर थियल माण्हू जेकी रोडनि जे किनारनि ते ज़िंदगी गुज़ारे रहिया आहिनि, जंहिं हुकूमत सिंध सांगड़ इंतज़ामिया का बि माली सहायता राशन वग़ैरह न ॾिनो वियो आहे, जंहिंखे सां ॿोॾ मुतासिरनि खे सख़्तु तकलीफ़ जो मुंहुं ॾिसणो पवे थो। जिते GDA जे मक़ामी अॻुवाण राणा आबिद शमशाद राजपूत मंडडाड वेलफेयर ग्रुप जे तावन सां अलाइक़े वासियुनि में ॿोॾ मुतासिरनि खे पकल खाधो ऐं राशन टेंट मच्छरदानियूं पिणु तक़सीम कयूं वयूं।